जय जोहार संगवारी हो, मैं हरव मोना। त आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त संगवारी हो, हमन ह सुबह 6 बजे पहुँच गए हन। पता नहीं कौन सा प्लेस हरे, लेकिन यहाँ पे मैं ह कुछ बने हे ओला मैं दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, हमन यहाँ पे रुके हवन पंजाबी ढाबा में। त संगवारी हो, यहाँ के हमर सुबह के नाश्ता तो शायद यही होने वाला हे। देख सकत हे, एदे बस रुके हवय अउ बाकी मन उतर गे। देख ले, एदे सुबह सुबह उठ के अंगड़ाई लेवत हवय। मुँह कान धोए नइ हे बेचारी ह। अउ देख सकत संगवारी, सब झन तो एती फैल गे हवय। कितना सुंदर व्यू हवय एकर, एकदम सुंदर ढाबा हरय। सकत हव, मोर पति देव ह तो सुबह सुबह आ गे हवय। हाँ, एदे मोर बर चाय भी ढलवात रहे, मोर बर चेयर पुश करत हे। त देख सकत संगवारी हो, सब झन ह तो आवत हे एक एक करके। अउ एदे मोर चाय, अउ एकर चाय, मोटू, अउ एदे हमर गुगली बिस्किट। दिन में लाइट ला बंद कर। अभी चाय नाश्ता करे बर एदे ये हमर मामी मामा मन अकेल्ला अकेल्ला चाय पियत हे, ये हमर भैया भौजी मन एकदम धोखादार हे। बैठा, बैठा, बैठा। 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 हमर तो चाय नाश्ता हो गे, अब हमन ये साइड जावत हन हैंड वॉश करे बर। संगवारी हो, यहाँ के जो फैसिलिटी हो कितना अच्छा हरे, अच्छा हवय। एदे लिफ्ट हवय, एदे हैंड वॉश हे, कितना मस्त मिरर लगे, देख सकत हव। मैं अपन आप ला तो एकदम निहार सकत हवं। हर जगह एदे हैंड वॉश करे के दे गे हवय। अउ मोर मोटू ल देख ले, चाय नाश्ता तो मोल करा डरिस। अउ एदे कोई कोई अउ आए हवय। संगवारी हो, यहाँ पे जो लाइटिंग हे वो बहुत ही सुंदर दिखत हवय। देख सकत हव, एमन ह चाय पिए के बाद फोटो शूट करत हवय। अउ एदे मोर ऊपर चिल्लावत हे, कहाँ कहाँ लाए हव कहिके, काबर नहीं लाए संगवारी। चल, चल, चल। हो, आज के दिन तो हमर ह शुरू हो गे हवय। त हमन यहाँ रेस्टोरेंट से निकल गे हन संगवारी हो, गंगरेल डैम की तरफ। त संगवारी हो, गंगरेल डैम जाके ही हमन आप ला व्यू दिखाबो। अउ हो सकी यदि अच्छा सुंदर सुंदर नजारा होही यहाँ आसपास, त मैं आप मन ला दिखावत चलत हूँ। संगवारी हो, हमन तो आ गे हन धमतरी सिटी के अंदर, त आप मन ला यहाँ पे नजारा दिखाबो।